अब मैं आपसे विवाह करना चाहत हूँ, किहिस नहीं। तब तो कहे लग गे, पिता श्राप दे रहा, कुंवारी में गर्भवती हो जाबे कहिके। देखिस पेट ला ते पोट पीट ले गा। हे भगवान, हे नी, लोक लाज से बचना हे। अउ पति अउ स्वयं इही हाथ बटात हे। तब कहे लगे, महाराज, मोर तो कोई नहीं हे, माता रहिते पथरा बन गे, पिता रहिते श्राप दे के, हे नी, आश्रम ला छोड़ के निकल गे। अब कइसे करों भगवान, जो अब बनही तिही में जीवन यापन करना हे। कहे लग गे, जेकर कोई नहीं रहे तेकर भगवान रथे। चल मोर राज में। ओकरे राज में लेगिस अउ दाम्पत्य सूत्र जोड़े बर उंहचे तैयारी करे लग गे। कोन हा? केसरी अउ अंजनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गांव के मन कथे, काकर या? अब केसरी के, अई तब छोकरी कहाँ के? नाने हे, जंगल लेते हैं। चल, तोला गुड़ से मतलब, हमला का मतलब हे? ऐलान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर। हमर गांव जाथे, दू चक्की गुड़ लागथे। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा कथे, ते एक दोना नहीं हो जाए। लइका देखे रहिथे, दे न दई गुड़ कथे, चुपे रह, दोकहा, बिना चाहा बनाबोन कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले ल जाथे। हमर गांव डहर, अब इहां त गुरेच नहीं खाएन, थोरे जानत। दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। दिन तिथि धर दिन, हाँ, शनिचर के तेल, एक डहर दुल्ही के मड़वा, एक डहर दूल्हा के मड़वा। अब बीरज नाम के बानर, हाँ, प्रमुख रहा हे ओमे, त वो तो जानथे, बीरज नाम के बानर, ये मोरे बेटी हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी भले नहीं जाने, तब पूछे लग गे, कनिया ल कहाँ लाने हव? कहे लग गे, एला जंगल में तपस्या करत रहे हंव, तब पाए हंव महाराज। तब काकर बेटी हो? कथे गौतम के, अउ गौतम के नहीं होय, मोरे बेटी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला धर्म के पिता बना रहे हंव मैं गौतम ला। कहे लगे, बेटी फिकर मत कर, मैं तोर कन्यादान करहूं, मैं ही तोर जन्मदाता पिता हूं रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लड़की पक्ष घलोक तैयार, अब एती लड़का पक्ष घलोक तैयार। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रक बिक चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची हो, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव रामपुर में की। इहां हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? हाँ, बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो, शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथिया, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, उही देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला मन, अइसने रथे मोहरी ह। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे। अतका सुन डारिस ओ डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहां तोर मौसी दाई रथे, दोकहा, जाते साठ सोहारी दे दिही। त डफड़ा लफड़ा करत, वो डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहाथे। अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, धुन तुंहर गांव में इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतका सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, ओ रेंगत अति अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया कही। हाँ? काली देखे हस नहीं कर्मा वाला मन आय रहिस तेला। ओ, अइसे, अइसे करके बजाए मन। किली-बिली होके। त ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला उदर जही ओकर। त जोर से मारबे त नहीं पिरही, वो पिराथे। वो निशान ह रोथे, कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कही वो निशान। अब मर गेंव ददा कथे, तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप चुप। चुप चुप कथे, दोकहा, मार तो डारे हस, अउ काला चुप करात। अतका सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं, दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका सुन डारिस ए गोला ह गा, त ए गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा भइया, गड़बड़ नहीं करना हे। त ए गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये कहाथे, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तब एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे। मन अछरा दे हे, जियत हन ते अछरा नइ देबो या कहिके दे। ये मान लो दूल्हा हे, ये ह मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। ये दूल्हा हे, ये मन नेवताहार हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का। उहाँ कई झन के हा, है नी? साग तेल चढ़ा दिन, खैन पीन सुत दिन, बिहान दिन मंगल गान मड़ोरी मंत्र। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के पूजा कर भैया निकल गे हनुमान हो मणि माला में। मणि माला में भैया पूजत हे हनुमान मणि माला में। मणि माला में भैया पूजत हे हनुमान मणि माला में। मणि माला में भैया पूजत हे हनुमान मणि माला में। मंगल गान भजन कीर्तन अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा, उसने का भी दुख हे। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भियां म गिरत हे त नी बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नी हो। जन्म विवाह मरण गति सोई, अउ जो जस लिखा तहाँ तस होई। हिंदू में 16 संस्कार होथे अउ तीनों संस्कार बड़े, जन्म, विवाह, मरण। ओ लइका के संस्कार मत बिगाड़। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, चलो चलो बरात जाना हे कहिके, ए पारा ल ओ पारा बरात जाना हे ददा, धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, केसरी बर अइसे, पानी वानी पिए बर टार भी नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मऊर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दिन। त कइसे मऊर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा, अइसे वाला मऊर बांधो। वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जान। अच्छा गाना ला अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा, अब मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। देख, गंगा अउ जमुना के मिलन करत, पहली हीरो हीरोइन मन गा। तब तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। रहेगा मिलन ओ हमारा, ओ हमारा, तुम्हारा रहेगा मिलन, ओ हमारा तुम्हारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। रहेगा मिलन ओ हमारा, ओ हमारा, तुम्हारा रहेगा मिलन, ओ हमारा तुम्हारा। पहली गाना हे, तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा। गंगा अउ जमुना के मिलन करत। कइसे? अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस। तग भगा के ले जाओ, मार रो घालो। ये सब तमाशा होत हे, अउ काय? सुनथे त अइसने आदमी के मस्ती के बनत हे। एक ठन अउ चलत हे, फूलमती तोला कइसे लागत हे? कथे गरमात हे, अउ कइसे लागत हे? अब भाई समय त अइसने त लागही का? तोला लागत त अइसने बहुत लागत हे। ये सब दुख के कारण हे जी। त आजकल पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर होगे। पहिली पति बर घलो गाय नहीं ते भगवान ऊपर समर्पण रहय। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देव। भजो न वो, अपन अपन घर वाला बर ए। अउ जे नी भजी समझ जाओ, ओकर घर वाला संग झगरा होथे हे कहे। हम समझ जाबो जे ताली नी बजही ते। अगल बगल देखो, अउ जे नी भजही तेला बोलहू, सही में होत हो या कहीं। हाथ ऊपर, हाँ, यहू मन देखत हे, अउ कइसे चेक नी करही। अपन अपन घर के लोहू मन चेक करत हे, समझ गए हो? इति देखत हे तेला, हे नी? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। कई झन तो ढेर ढेरहा जमात, अई कही दारही दई, कई कइसे? वो ढेर ढेरहा जमाबे तहू पता लग जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। सुंदर। बराती जाए लगे, बराती पहुंचिस हे। स्वागत करे लग गे बिरज नाम के बानर। अउ स्वागत करिस हे, त पहिली राजा मन के टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। हमरे में उल्टा हे, पहिली भांवर होही, तहन टिकान होही, तहन अलरहा भात ल खाबे, तहन बिदा होही, तहन नाली म मंद पी परे हे, तेला ट्रैक्टर में जोर, अइसे बुता हे। राजा मन के मुसने नहीं। टिकान होय ते पानी नहीं पिए ते, घुमात ह त मरत रहो दा। सुंदर केसरी अउ अंजनी ल बइठार दिस, धर्म टीका होय लग गे। यही धरम ले धरमे वो आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। धर्म टीका होय लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लग गे, बेटी जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदाई होय लग गे। अंजनी महा, है नी, माता अउ केसरी दोनों के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, समय बीते लग गे, गर्भ बढ़त हे। वो तो शिव जी के शक्ति प्रवेश हे पवन देव के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होइस हे, तब तो प्रसव दर्द होय लग गे दादा। तब एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। ओ दा पुत्र अवतरण होगे। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही, एक दोतरी 50 दोमरी, जल्दी से लइका बन जाही। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, बाबा सूट पहिरे हे लइका, हे नहीं, लइका के गोड़ हे, लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका पैदा होथे त दांत रथे का कथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। कइसे? हैं? अब सब अपन अपन माता के दूध पी जिए हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। अब भोभला मन बरवार नी जमे, रसगुल्ला गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अब गोठियाबे चासनी फेंका जाही, काला ठिकाना परे। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिस त अंजनी के मन आनंद होगे, कतको दर्द भोगे रहय गा। प्राण ल सौंप के पैदा करथे, अउ लइका ल देखही नी तहन सब दर्द ल भुला जथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? जे प्राण ल सौंप के पैदा करिस हे, है नी, अपन दर्द ल भुला जथे, अउ उही लइका मन आजकल बाढ़थे तहन, का करे वो हमर बर कथे। इही दुख के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ। वो लइका ल पैदा करही, प्राण ल सौंप के 9 महीना ल कोख में राखही, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करही, अपन नी खा के तोल खवई पियई, कांचा म सूत के तोला सुखा म सुतई, बढ़ा बुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस। कइसे? त बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहाथे चल न बेटा, रात दिन खांसत हथों रे, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ दे ओकर बाई ल कहान दे, चल न जी बाजार शौक से आए, हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। हाँ, दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन हमन, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत हे। ओतकी जुआर रोथे महतारी, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके माता रो दिस ना, त समझ जा, वो बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। हाँ, अउ जेमन दई ददा के सेवा नहीं करे, तिही मन वहाँ चिकमिकी बांध के वहाँ डोंगर गड़ जाही। हटा गा, चलो बुलावा आया है माता, हाँ, जा बघवा हटाखी मर जाओ, उलन खटोलन झपाबे। है नी, घर के माता कम हे का, वो कर ले। कइसे? वो तो सौंहात हे, ते पाँव परबे त उद्दे खुशी रह कही। वो पथरा के देवी कही खुशी रह कही के। तब पथरा के देवता अरे नहीं डोले वो, अरे नहीं डोले। ये बात हे, वो माता वो देवी से कम नहीं। अब एकर आशीर्वाद मिल गे, तहन जम्मो देवी देवता के आशीर्वाद मिल गे। अउ घर के माता ल तिरस्कार करके ते कतको बड़ देवी कर जा, वो देवी तिरस्कार करही बेटा। 9 महीना तोल कोख में राखिस रे, प्राण ल सौंप के तोल पैदा करे हे, तेकर ते नी हो सके त मैं 9 दिन बर आए हंव त मोर का होबे, गेट आउट, उधर जा कथे। ये बड़ी अच्छी बात कही आप। है नी? उहाँ जात हते हे, वो नाश्ता करे बर जात हते हे, पुण्य नी मिल सके, मैं बतात। तो घर में, हाँ, माता हे तेकर आशीर्वाद लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गाँव अयोध्या गेन गा, वो समय नान नान रहन, अउ गाँव के मन गिन तहन हऊ मन चल देन। हव, संत मन सन। हव, नान नान रहेन, उधर बड़े बड़े रेलगाड़ी, घोड़ा, बग्गी चघे लागथे घोड़ा। अब गेन अयोध्या में, वो मंदिर में जा, उहाँ पइसा चढ़ान, उहाँ पाँव पर। अयोध्या में इतना मंदिर, तोर पइसा नइ पूरे। उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उहाँ चढ़ान, उहाँ पाँव परन, उसने पाँव परत, पाँव परत, वो कोप भवन में चल देन गा। कैकई रिसाय रहितिस, हाँ। उहाँ गेन, उहाँ घुस्सा घुस्सा लागे। फोकट आ गेन इहाँ कहिके, अपने अपन मारपीट हो जान कहा के सही लागे। उहाँ पूछेन एक झन महात्मा ला, सब मंदिर में गेन त बने लागिस महाराज, एदे मंदिर में गेन त कइसे लागिस कथे, घुस्सा घुस्सा, अपने आप ला मार डारे के लइक। अरे उही त कोप भवन हे, कैकई त उहँचे रिसाय रहिस दुखही। उहँचे ले भगवान ला बनवास देवा हे। जब भगवान असल बनवास हो गे, वो जगह ले त तें तें बाँचबे। अइसे कि उही काले पाँव परे नहीं, घुस्सा वाला मंदिर हे कहीं। हे नी? जगह प्रभाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ सब जगह जा जा पाँव परे, हमर माँ मन रोए कथे। वहाँ अयोध्या गे बहिनी, हमर लइका हे या। वहाँ अब्बड़ रेलगाड़ी चलथे कथे। एक महीना म आएन गा घूम के, हे नी? पाँव परे, हाँ, जइसे पाँव परे हन, खुशी रह बेटा, कहि पोटार के रो डारिन गा, एक एक महीना ल ते कहाँ गे रहे, ओतका दूर बेटा, वहाँ रेलगाड़ी कहे। हमन सबो झन सकलाएन सांझ के अउ केहेन, फोकट अयोध्या गेन बइहा, कइसे? उहाँ पइसा चघा के पाँव परेन ते कोनो खुशी रह नइ किहिन यार। अब इहाँ आए हन पाँव परे हन, बिना पइसा के ते खुशी रह कहि पोटार डारिस, रो डारिस। क्या बात है सर, क्या बात है सर। कइसे? त माँ के प्रभाव जादा हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता का आशीर्वाद होगे। अब आज अतका कार्यक्रम हमर चलत हे, तेकर कारण का हे? हमर माता का आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत आशीर्वाद दिस हमला। बेटा, कहाँ गे हे? कथे, वो कीर्तन में गे हे, कथा में। कथे, जा बेटा, जे काम में जात हस, वो काम में तोर गद्दी तोला प्राप्त होही, जा, मेरा आशीर्वाद हे। वो प्राण त्यागत त्यागत हमला आशीर्वाद दिस, वो माता का आशीर्वाद से आज हम कार्यक्रम दे नइ सकन हन, अतका कार्यक्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।